जय जगन्नाथ सांग माने आज आम डिस्कसन करवा +3 सेकेंड सेमिस्टर हिस्ट्री ऑनर्स कोर आईवी रो सबुठारु गुरुत्वपूर्ण विषय सोसाइटी इन सेंट्रल इस्लामिक लैंड्स रु प्रति वर्ष बहुत गुड़े एक मार्क विशिष्ट प्रश्न आसी थाए। आज भिडियो रे आमे सही सबुठारु गुरुत्वपूर्ण एवं टॉप 10 सिलेक्टेड एमसीक्यू क्वेश्चन गुड़िक आलोचना करवा जहाँ परीक्षा रे सीधा सलख आसी पारे। भिडियोटी को शेष जाए जमारू मिस करंतुनी। चलंतु बिल्कुल समय नष्ट न करी स्टार्ट करिबा। आज प्रथम प्रश्न, इस्लाम धर्मर प्रतिष्ठा पूर्वरु आरब समाजर मुख्य सामाजिक गठन कौन थिला? ऑप्शन नंबर ए केंद्रीभूत साम्राज्य, ऑप्शन नंबर बी जनजाति बा कबिला व्यवस्था, ऑप्शन नंबर सी सामंतवादी समाज, ऑप्शन नंबर डी गणतांत्रिक नगर राज्य। एहार उत्तर हे जिवो ऑप्शन नंबर बी जनजाति बा कबिला व्यवस्था। इस्लाम रो आगमन पूर्वरु आरब देशरे कौनसी केंद्रीय सरकार बा राजा नथिले। समग्र समाज विभिन्न जनजाति रे विभक्त थिला जहाकू आरबी भाषा रे कबिला कह जाउथिला। प्रत्येक जनजाति रो जणे मुख्य बा शेख थिले। नेक्स्ट क्वेश्चन, मोहम्मद एवं तांको अनुगामी माने मेक्का रु मदीना को यात्रा करिबा घटना को कोन कहाजे जहा ठारू इस्लामिक कैलेंडर रो आरंभ होई थाए? ऑप्शन नंबर ए हला हज, ऑप्शन नंबर बी हला हिजरत बा हिजरा, ऑप्शन नंबर सी हला जिहाद, ऑप्शन नंबर डी हला शरीयत। एहार उत्तर हे जिवो ऑप्शन नंबर बी हिजरत बा हिजरा। छह 22 ख्रीष्टाब्दरे मेकार विरोधर सम्मुखीन होई प्रोफेट मोहम्मद मेदिना को यात्रा करिथिले। एही ऐतिहासिक प्रवास को हिजरा कहाजे एवं एही वर्ष ठारू इस्लामिक कैलेंडर बा हिजरा सन आरंभ होई थाए। नेक्स्ट क्वेश्चन, इस्लाम धर्म रे केतोटी मुख्य स्तंभ बा पिलर्स रहिछि? ऑप्शन नंबर ए हला 3टी, ऑप्शन नंबर बी हला 4टी, ऑप्शन नंबर सी हला 5टी, ऑप्शन नंबर डी हला 7टी। एहार उत्तर हे जिवो ऑप्शन नंबर सी 5टी। इस्लाम धर्मर 5टी मुख्य स्तंभ हला शाहादा, शाहादार अर्थ हला विश्वास, दुई हला सलात, सलात अर्थ हला दैनिक 5 प्रार्थना बा नमाजा दिन को 5 थर प्रार्थना करबा। 3 नंबर हला जकात, जकातर अर्थ हला दान। 4 नंबर हला स्वाम बा रोजा, रोजार एहार अर्थ हला उपवास एवं 5 नंबर हला हज, हजर अर्थ हला पवित्र मेका यात्रा। नेक्स्ट क्वेश्चन, प्रोफेट मोहम्मद को परे गठित होइथिबा विश्वव्यापी इस्लामिक आध्यात्मिक और राजनैतिक समुदाय को केउ नाम रे जणा जाय? ऑप्शन नंबर ए हला शरीयत, ऑप्शन नंबर बी हला उम्मा, ऑप्शन नंबर सी हला खिलाफत, ऑप्शन नंबर डी हला सूफी। एहार उत्तर हे जिवो ऑप्शन नंबर बी उम्मा। उम्मा शब्दर अर्थ हेउची एक समुदाय बा जाति। जाति बर्ण बा भौगोलिक सीमा निर्विशेषरे समग्र विश्वर मुसलमान मानक एकता एकता और धार्मिक भाईचारा को ए शब्द दर्शाई थाए। नेक्स्ट क्वेश्चन, इस्लामिक आईन शास्त्र मूल उत्स बा संहिता को कौन कहाजे जहा मुसलमान मानकर सामाजिक और व्यक्तिगत जीवन को परिचालित करे? ऑप्शन नंबर ए हला शरीयत, ऑप्शन नंबर बी हला उर्दू, ऑप्शन नंबर सी हला उलेमा, ऑप्शन नंबर डी हला फतुआ। एहार उत्तर हे जिवो ऑप्शन नंबर ए शरीयत। शरीयत हेउची इस्लाम रो पवित्र आईन। एहा मुख्यतः दुईटी जिनिस उपरे आधारित। प्रथमटी हला पवित्र कुरान एवं द्वितीयटी हला हदीस। नेक्स्ट क्वेश्चन, इस्लामिक आईन शास्त्र रो व्याख्या बा अनुध्यान को कौन कहाजे? ऑप्शन नंबर ए हला सूफीवाद, ऑप्शन नंबर बी हला फिकह, ऑप्शन नंबर सी हला तारीख, ऑप्शन नंबर डी हला सुन्नत। एहार उत्तर हे जिवो ऑप्शन नंबर बी फिकह।
ଶରିୟତର ନିୟମଗୁଡ଼ିକୁ ବିଧିବଦ୍ଧ ଭାବେ ବୁଝିବା ଏବଂ ତାହାର ଆଇନଗତ ପ୍ରୟୋଗ କରିବା ପ୍ରକ୍ରିୟା ବା ଇସଲାମିକ ଜୁରିସ୍ପ୍ରୁଡେନ୍ସକୁ ଆରବୀ ଭାଷାରେ ଫିକହ କୁହାଯାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ, ଇସଲାମ ଧର୍ମର କେଉଁ ରହସ୍ୟବାଦୀ ଆନ୍ଦୋଳନ ବାହ୍ୟ ନୀତି ନିୟମ ଅପେକ୍ଷା ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରେମ, ଭକ୍ତି ଏବଂ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଶୁଦ୍ଧତା ଉପରେ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଥିଲା? ଅପସନ ନମ୍ବର ଏ ହେଲା ସ୍କୋଲାଷ୍ଟ୍ରିଜିମ୍, ଅପସନ ନମ୍ବର ବି ହେଲା ଖାରିଜିବାଦ, ଅପସନ ନମ୍ବର ସି ହେଲା ସୁଫିବାଦ, ଅପସନ ନମ୍ବର ଡି ହେଲା ମୁତାଜିଲା। ଏହାର ଉତ୍ତର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ସି ସୁଫିବାଦ। ସୁଫିବାଦ ବା ସୁଫିଜମ ହେଉଛି ଇସଲାମର ଏକ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଓ ରହସ୍ୟବାଦୀ ଧାରା। ସୁଫି ସନ୍ତମାନେ ସାଧାରଣ ଓ ଅରାଜକ ଜୀବନ ତ୍ୟାଗ କରି ସଙ୍ଗୀତ, ପ୍ରାର୍ଥନା ଏବଂ ଭକ୍ତି ମାଧ୍ୟମରେ ଆଲ୍ଲାହଙ୍କ ସହ ସିଧାସଳଖ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ, ଇସଲାମିକ ସଂସ୍କୃତିରେ ଇତିହାସ ରଚନା ପରମ୍ପରା ପାଇଁ ବ୍ୟବହୃତ ହେଉଥିବା ତାରିଖ ଶବ୍ଦର ମୂଳ ଅର୍ଥ କଣ? ଅପସନ ନମ୍ବର ଏ ହେଲା କାହାଣୀ, ଅପସନ ନମ୍ବର ବି ହେଲା ସମୟ ବା ତାରିଖ କାଳକ୍ରମ, ଅପସନ ନମ୍ବର ସି ହେଲା ଭୂଗୋଳ, ଅପସନ ନମ୍ବର ଡି ହେଲା ଆଇନ। ଏହାର ଉତ୍ତର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ବି ସମୟ ବା ତାରିଖ କାଳକ୍ରମ। ତାରିଖର ଅର୍ଥ ହେଉଛି ସମୟର ସୂଚୀ ବା ତାରିଖ। ଇସଲାମିକ ଇତିହାସ ରଚନାରେ ଘଟଣାଗୁଡ଼ିକୁ ସେଗୁଡ଼ିକ ଘଟିଥିବା ବର୍ଷ ଏବଂ କାଳକ୍ରମ ଅନୁସାରେ ଲିପିବଦ୍ଧ କରାଯାଉଥିବାରୁ ଏହି ସମଗ୍ର ଇତିହାସ ଲିଖନ ପରମ୍ପରାକୁ ତାରିଖ ପରମ୍ପରା କୁହାଯାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ, ଇସଲାମର ପ୍ରଥମ 4 ଜଣ ଖଲିଫାଙ୍କୁ ଏକତ୍ର କଣ କୁହାଯାଏ? ଯେଉଁମାନେ ମହମ୍ମଦଙ୍କ ପରେ ଶାସନ କରିଥିଲେ? ଅପସନ ନମ୍ବର ଏ ହେଲା ଉମୟାଦ, ଅପସନ ନମ୍ବର ବି ହେଲା ଆବାସିଦ, ଅପସନ ନମ୍ବର ସି ହେଲା ରସିଦୁନ ଖଲିଫା, ଅପସନ ନମ୍ବର ଡି ହେଲା ଫାତିମିଦ। ଏହାର ଉତ୍ତର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ସି ରସିଦୁନ ଖଲିଫା। ପ୍ରଫେଟଙ୍କ ପରେ ଶାସନ କରିଥିବା 4 ଜଣ ଖଲିଫା ହେଲେ ଆବୁ ବକ୍ର, ଉମର, ଉସମାନ ଏବଂ ଅଲି। ଏହି ଚାରି ଜଣଙ୍କୁ ରସିଦୁନ ବା ସଦମାର୍ଗୀ ଖଲିଫା କୁହାଯାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ, ତାରିଖ ପରମ୍ପରାରେ ସବୁଠାରୁ ପ୍ରସିଦ୍ଧ ମଧ୍ୟଯୁଗୀୟ ମୁସଲିମ ଇତିହାସକାର କିଏ ଥିଲେ, ଯିଏ ତାରିଖ ଅଲ ରସୁଲ ୱାଲ ମୁଲୁକ ରଚନା କରିଥିଲେ? ଅପସନ ନମ୍ବର ଏ ହେଲା ଅଲ ତାବାରୀ, ଅପସନ ନମ୍ବର ବି ହେଲା ଇବନ ଖାଲଦୁନ, ଅପସନ ନମ୍ବର ସି ହେଲା ଅଲ ବୁରିନି, ଅପସନ ନମ୍ବର ଡି ହେଲା ଇବନ ବତୁତା। ଏହାର ଉତ୍ତର ହେଇଯିବ ଅପସନ ନମ୍ବର ଏ ଅଲ ତାବାରୀ। ମୁହମ୍ମଦ ଇବନ ଜାରିର ଅଲ ତାବାରୀ ନବମ ଦଶମ ଶତାବ୍ଦୀରେ ଜଣେ ବିରାଟ ଇତିହାସକାର ଥିଲେ। ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଲିଖିତ ବିଶ୍ୱ ଇତିହାସ ପୁସ୍ତକ ତାରିଖ ପରମ୍ପରାର ସବୁଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଉଦାହରଣ ଅଟେ। ତ ସାଙ୍ଗମାନେ, ଏଗୁଡ଼ିକ ଥିଲା ଆମ ୟୁନିଟ ଆଇଭିର ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଶ୍ନ ଓ ଉତ୍ତରର ଆଲୋଚନା। ଆଶା କରୁଛି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କ ପରୀକ୍ଷା ପ୍ରସ୍ତୁତିକୁ ଆହୁରି ମଜବୁତ କରିବ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ହେଲ୍ପଫୁଲ ଲାଗିଛି ତେବେ ଏହାକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରି ନିଜ ଇତିହାସ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହ ନିଶ୍ଚୟ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଆଗକୁ ଆପଣ ଆଉ କେଉଁ ଟପିକ ଉପରେ ଭିଡ଼ିଓ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ କମେଣ୍ଟ କରି ନିଶ୍ଚୟ ଜଣାନ୍ତୁ। ଆଉ ହଁ, ଏହିପରି ପରୀକ୍ଷା ସମ୍ପର୍କିତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭିଡ଼ିଓ ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ଦେଖିବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଏବେ ହିଁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରି ବେଲ ଆଇକନକୁ ଅନ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ପରୀକ୍ଷା ପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବେଷ୍ଟ ଅଫ ଲକ୍। ଦେଖା ହେବା ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।